बिध बतावे, जो बिध गुप्त होय। ऐसे शब्द बतावे जीव को, पूजे बिरला कोय। ऐसे शब्द बतावे जीव को, बूझे बिरला कोय। बीजक बिध बतावे, जो बिध गुप्ता होय। ऐसे शब्द बतावे जीव को, बूझे विरला कोय। सतगुरुदेव ने मूल्य ग्रंथ बीजक कबीर साहब रे 626 बर पहला बनायो है। तो बीजक बित बतावे, बित रो कांई अर्थ है? बित कहवे धन ने। जो गुप्त धन है, उण धन री संकेतता कुण बताई? बीजक। जैसे पहला समय रे मांय जका सेठ लोग होता, उयो रे बही होती, उण बही रे मांय लिखता, भाई फलाणे मैं पया मांगो, तो उणो शरीर जातो रहतो तो उणी साखा कुण देवता? उण बही रे मांय लिखता। के जैसे वो फलाणे में पैसा मांगो हो या फलाणी ठौड़ धन है, तो वो साखा देता। तो वो साखा भौतिक रे मांय बतावता। जैसे कोई एक हेठ साहब होता, वो रे धन री कमी नी होती, शरीर जावणी टेम परिवार ने कह्यो के भाई हुणो, के भाई शरीर हमें रहवण वालो है नी, जाई, और थारे धन री कमी आवे नी ला, हाँ, जे धन री कमी आ जावे तो ए मिंदर रे घुमट में धन है। वो बेटो ने कह दियो, और सियां आवणो, सियां जावणो। परिवार और धन घणी हो तो विचार काम लीनो नी, समझ काम लीनी नी। वे जको घरूं लेन दुकान तांई टेंट खंचा दिया। ओ सियां आवणा जावणा, मोड़ा आवणा जावणा, सस्ता जणी जावता, यूं कहते कहते धन तो बस बेगो ही खूटे, कमायोड़ो कितो धन होवे। थोड़ा दिन हुआ जको गाड़ी लेण नीसी उतर गई। नीची उतरी जणो मिंदर वाली घुमटी दौड़नी हरू करी के बाजी कहता के भाई मिंदर रे घुमट में, घुमट में धन थोड़ी होतो, वो तो एक संकेत बतावता है। वा दौड़ियो आई तो कंगाल होयोड़ा था, भेर हो गया। जेड़े ने जको महात्मा जी आया, कह्यो रे मर थोरी गाड़ी लेण में होती न ओ डेरो यूं कीकर होयो हेठो गे पाछे? यो बतायो भाई बाजी कह्यो थोरे धन री कमी कोन, सियां आवणो सियां जावणो। का गुरुदेव ने देखियो न का टेंट तंबू खोसेड़ा, जणो कह्यो रे यूं थाने थोड़ी कह्यो तो। सुबह वेगो जावणो और इंदारो पड़िया आवणो। क्यों यो शब्द रो विचार काम कोन लीनो। तो गुरुदेव ने कह्यो के मारे पिताजी कहता इन घुमट में के धन है, थारे कमी आवे कोन, जे आवे तो। जणो कह्यो के ओ थाने कह्यो तो थारे कन कांई पूर्व के हाँ, मारे बही में लिखियोड़ो तो लाओ। लाया न के वे गुरुदेव देखियो न का कह्यो, सैत रो महीनो तिथ नम और उण दिन धन है जण घुमट में काढ़ दे। गुरुदेव कह्यो, घुमट जित्ती होती जित्ती पासी बणाओ, एक हूती कम नी, नी ज्यादा। जणो है जको यो घुमट बणाई पासी, बणाई जो कई दिनों गुरुदेव आप रा नो कह्योड़ो तो उण एक दो दिन पहला आया। एन वो 9 बजे री टेम बतायोड़ी होती, सैत री नम बतायोड़ी होती। तो यो विचार को करियो नी भाई, आ टेम टेबल क्यों लिखी है? नम तो हर जणो ही आ जावे, सैत रो महीनो, एक महीनो होवे 30 दिनों रो मांय। पण यो रे विचार समझ काम को लीनो नी। इण वास्ते में गुरु करिया करे, गुरु दिमाग रो अंधारो मेटिया करे। संसार में दो चले, एक विज्ञान, एक आध्यात्मिक। जको मोटरसाइकिलों है, हवाई जहाजों है, मकान है, नक्शा है, रोडों है, ये विज्ञान का काम है। और जको दिमाग रे मांय अंधारो है, भूल है, वे जको ज्ञान द्वारा ही निकली, नहीं तो नहीं निकले। तो जणो है जको वो एन टेम होई जा परो उण जगह सार बदो, अठे खाडो खोदो, उठे खाडो खोदियो, उनका धन निकलियो। तो संकेत बतावे, ज्यों ही ओ कबीर साहब रो बीजक है, तो कबीर साहब रो बीजक कांई बतावे, जो जीव है, सब लोग इण शरीर ने जाणे, मन ने जाणे, इंद्रियों ने जाणे, परिवार ने जाणे, संसार ने जाणे, काशी, मथुरा, अयोध्या, सब कुछ जाणे है, पण जैसे इण जीव ने कोई नहीं जाणे। जीव ने जको गुरुमुखी है, गुरु शरणे में ग्योड़ा, वे ईज जीव ने जाणी, भजन ने जाणी, एक बीजे जीव रे माथे दया दृष्टि राखी। तो मौलिक अर्थ कबीर साहब रे इण जीव ने बतावे, जको बीजक बित बतावे, जो बित गुप्ता होय। ऐसे शब्द बतावे, जीव को बूझे विरला कोय। तो गुप्त धन इण बीजक रे मांय इण जीव रो बतायोड़ो है। तो जीव रो बीजक बित बतावे, जो बित गुप्ता होय। जो इण बीजक रे मांय, इण जीव रे बारे रे मांय रमणियो है, शब्द है, और ज्ञान सातीसा है, केरा है, बसंत है, हिंडोला है, साखियों है, यों रे मांय पूरो पूरो जीव रो संकेत दीनड़ो भाई, जीव रो कांई कर्तव्य है, जीव कांई कर रह्यो है, और जीव केणू भूलियो है और किकर अलूझियो है, और सब इण बीजक रे मांय गुरुदेव ने पूरो पूरो लिखियो। ऐसे शब्द बतावे, जीव को बूझे बिरला कोई। सतगुरु गुरुदेव ने कह्यो, सब पाखंड है, बीजा है सब झाल देला, तीर्थ कह दो, व्रत कह दो, दान कह दो, पण जैसे इण जीव रो विचार को करे नहीं कि भाई हूँ किकर बह रह्यो हूँ और किकर कर रह्यो हूँ। इण वास्ते ने गुरुदेव कह्यो, बीजक बित बतावे, जो बित गुप्ता होय, ऐसे शब्द बतावे, जीव को बूझे विरला कोय। तो इनो गुरुदेव कह्यो, कोई विरलो है, वो बीजक ज्ञान ले, हरेक रे लेणो बहुत कठिन है, भाग बिनो लेणो नहीं हारे। इण वास्ते गुरुदेव ने कह्यो। और आ बीजक री साखी है, 37 नंबर रमैणी साखी है, इण मांय गुरुदेव ने आ बात बताई है। तो आ बात के नहीं समझ आवे, विचार आवे, तो म्हारे ये कहणो है कि भाई ज्ञान रस्ते में उतरो, विवेक में उतरो और साधु संतों खने जाओ, आओ, विचार करो, बैठो, उठो, अच्छा खान पान, बोलणा, विचार, व्यवहार। और संसार में 2 दिन रो गोल है, शरीर क्षरभंगुर है, पंच भौतिक रो कोई इनो विचार कोनी। 1 मिनट रे मांय तो सही है और 1 मिनट रे मांय नासवान है। बोलिए सतगुरुदेव की जय हो। ओ नर को नहीं परतीत हमारी, झूठा बिणज करिया झूठा संग, झूठा बिणज करिया झूठा संग। ओ पूंजी सब मिल हरियो, नर को नहीं परतीत हमारी। ए सठ दर्शन मिल पंथ सलायो, तिर देवा अधिकारिया। राजा देश बड़ो परपंचियो, राजा देश बड़ो रे पर, ओ रेती रेत उजाड़ियो, नर को नहीं परतीत हमारिया। झूठा बिणज करिया झूठा संगा, झूठा बिणज। ओ पूंजी सब मिल हरियो, नर को ना परतीत मारिया। ओ इत से उत, उत से इत, यम की सोंड समारिया। ए उत से इत, इत से उती, रेहूं यम की सोंड समारिया। ज्यों कपी डोर बंधियो रे बाजीगर, ज्यों कपी डोर बंधियो बाजीगर। ओ अपनी खुशी परारियो नरको ना परतीत हमारिया। झूठा बिणजा करिया झूठा संग, झूठा बिणजा करिया झूठा संग। ओ पूंजी सब मिल यारियो नरको नहीं परतीत हमारिया। ए ई पेड़ा उत पुत परले विषय सब बेकारिया। जैसे सान अपन से राजिया, जैसे सान अपन से, ओ त्यूं लगे संसारियो नरको ना परतीत हमारिया। ओ कहे कबीर ये उद्बुद्ध ज्ञाना को माने बात हमारिया। Is लग लेऊं छोड़ाया काल से, is लग लेऊं छोड़ाया काल। ओ जो करे सुरती संभालियो नरको ना परतीत हमारिया। झूठा बिणज करिया झूठा संगा, झूठा बिणज करिया झूठा। ओ पूंजी सब मिल यारियो नरको ना परतीत हमारिया। बोलिए सतगुरुदेव की जय हो, बंदी छोड़ कबीर साहब की जय हो। साहेब बंदगी, साहेब बंदगी, साहेब। सतगुरुदेव ने कह्यो, नरको नहीं परतीत हमारी, झूठा बिणज करिया झूठा संग, पूंजी सब मिल हारी, नरको नहीं है परतीत हमारी। झूठों रे संग कई लोग है जको बिणज कह दो, व्यापार कह दो, मानंदियों कह दो, सब मोई झूठ रे संग बंध जाए, पण हासे रे संग को बंधे। तो गुरुदेव कह्यो, नहीं नरको परतीत हमारी, झूठा बिणज करिया झूठा संग, पूंजी सब मिल हारी। पूंजी है जको मानुष पद, पहला पशु पक्षी उसबुस, ये तीन खाणियों में घूमतो भटकतो आयो। बे तो है जको समय निकल गई। और अबे मानुष जन्म मिलियो है तो गुरुदेव कह्यो, आ ई पूंजी थू हार रह्यो बेटा बाप, लारला तीन खाणी में थू सेतियो कोनी। भोग भूमिका हता, हमें थू कर भूमिका है, मानुष कर भूमिका, कर नाम है हाथों रो, हाथों में जो कुछ थू करनो है, जको कर सके। भोग भूमिका में कई भी नी कर सके। बैल कह दो, ऊंट कह दो, घोड़ा कह दो, हाथी कह दो, वो भोग भूमिका है, उन्हें बांध दिया तावड़े तो तावड़े, सियां में तो सियां में, और भूखा तराए तो भूखा तराए। क्यों? वो भोग भूमिका है। और तीन खाणी में भोग भूमिका है, मानुष है जको कर भूमिका है। और मानुष रे मांई कर भूमिका में पारक भूमिका है। कर भूमिका में कहणे रो मतलब है कर्तव्य करण वाला, हकरा मोळा कुछ भी कर दो कर्तव्य है। जो हकरा करो तो ही भोगो, मोळा करो तो ही भोगणा। इण लिए गुरुदेव ने कह्यो जो पारक भूमिका जके री थूं पारक कर दे नी कि भाई वो भोग भूमिका, मैं पारक भूमिका, कांई भाई कर्म भूमिका तो कर्म कर रह्यो, कर्म करो जणो आप है जको भोग भूमिका में जावोला। तो पारक भूमिका में आ गया, भजन कर दियो और शुद्धिकरण कर दियो, अहंकारपणो तोड़ दियो, मोह तोड़ दियो, भय तोड़ दियो। तो है जको गुरुदेव ने कह्यो कि भाई थारे ने जलमणे मरणे रो छुटकारो हो जावे। तो लोग कोई पूछे ही है कि अगर जलमणो मरणो बंद हो जाए तो जीव कठे जाए? हमें इणे जीव कठे जाई, कठे नी जाई, इणो तो लंबी बात है। आपां तो एक भजन करणो कि नी कुटक बसन कहवणो, ओई भी आपां कंट्रोल को होवे नी तो आपे सीधो बताओ के भाई इणे जीव कठे जाए न कठे रहे। गुरुदेव संकेत बता रहा बीज करे मोय, हर बात रे मोय। तू भजन कर, विचार कर, बुद्धिवान है, विवेकवान है, तो इनो अपने आप ठा पड़ जाए, जीव कठे जावेला और कठे रहेला, कांई होवेला। क्योंकि हमें कोई बता दे कि भाई जीव यूं होई, यूं होई, तो आ कोई माने थोड़ी जे। तो गुरुदेव इण वास्ते कह्यो, नरकों नहीं है परतीस हमारी, झूठा बिणज करिया, झूठो संग पूंजी सब मिले हारी। आई थोड़ी बात कही, यूं 119 बर उम्र लीनी जेड़े पूरी दुनिया ने समझायो कि नी, नी समझ आयो जणो तो मूल्य ग्रंथ बीजक लिखियो, इणे मोय सब बात लिख दी पूरी पूरी जीव रे बारे री। तो इण वास्ते ने नरकों नहीं है परतीत हमारी, झूठा बिणज करिया, झूठो संग पूंजी सब मिले हारी। नरकों नहीं है परतीत हमारी। षट दर्शन मिल पंथ चलायो त्रिदेवा अधिकारी। राजा देश बड़ो परपंची भयो, रहती रहत उझारी। अपरे संसार में सब धर्म बण्योड़ा है, जोगी, जंगम, सन्यासी, सेवड़ा, दरवेशड़ा, सट्टा, ब्राह्मण। तो यो सब धर्मों रे मोय नाना प्रकार रो पाखंड चलायोड़ो है। मूर्तियों कह दो, तीर्थ कह दो, व्रत कह दो, इकावणा कह दो, डगोंबर बिणनो कह दो, और मून पकड़नो कह दो, तो इण तुमार रा पाखंड पकड़ देई, पण जको हासी बात नी पकड़े। जणो गुरुदेव कह्यो, नरकों नहीं परतीत। कोई इतो मानुष पद इणे मोय कोई म्हारी बात के नी समझ में को आवे। राजा देश बड़ो परपंची, जैसे नगरी रो राजा हुवे, वे प्रजा ने डंडना हरू कर दे, दुख देना हरू कर दे, तो प्रजा क्यारे धके जावे, क्यारे धके फरियाद करे, कुण हुणे? क्यों के जको धणी है नगरी रो, वे ही दुख देवे, दूजो कुण सेवा करे? तो इण वास्ते इण शरीर नगरी रो धणी ओ जीव है, इण जीव ने आपे जाणे कोन तो इण पंच भौतिक रो कांई हवाल होवेला, ये बताओ। तो इण वास्ते गुरुदेव ने कह्यो, नरकों नहीं परतीत हमारी, झूठा बिणज करिया, झूठा संग सब मिल पूंजी हारी, नरकों नहीं है परतीत हमारी। तो कह्यो, इत से उत, उत से इत, या रहूं जम की सांड संवारी, ज्यों कपि बंधियो डोर बाजीगर अपनी खुशी परारी। गुरुदेव ने कह्यो कि भाई थूं थारे खुद रे समझ और विचार हूँ भूलियोड़ो है, और थूं पराये रे हाथ में वो बोंदरो सेणो हारू बंधियो ज्यों है जको थूं खुद इण जीव ने आँखियों रूप देखना, कानों शब्द हुणना, नासिका हूँ असी असी सुगंध लेणी, जीभिया हूँ असो असो स्वाद लेणो, त्वचा हूँ बढ़िया बढ़िया स्पर्श करणो, इण वास्ते है जको थूं मानो दियो रे मोय इण जीव ने भुला दियो। इत से उत, उत से इत रहूं जम की सांड संवारी। उतूं उत भाई ओ शरीर अठे बणियो है ने, ताके पासो बण जाए, बणियो पासो बिगड़ जाए। ज्यों कपि बंधियो डोर बाजीगर अपनी खुशी, बांदरो बंधियो है, ज्यों ओ शरीर मरणो जलमणो ओ है जको पंच भौतिक रो काम है। नरकों नहीं परतीत हमारी, झूठा बिणज करिया, झूठा संग सब मिल पूंजी हारी, नरकों नहीं परतीत हमारी। तो गुरुदेव ने कह्यो, ई पेड़ उत पुत परले, विषय बहु बेकारी। ज्यों अपान से राजी त्यों लागे संसारी। ई पेड़ उतपुत परले। ओ शरीर हमार कह्यो तो ज्यों ही जे, ओ भजन नी करियो तो मरणो जलमणो, मरणो जलमणो, बस ओ ईज काम है। और जैसे सवान अपान से राजी त्यों लागे संसारी। जैसे हुकोड़ी हाडी हुवे, उण में बरसात री समय हुवे जणो उण में सुगंध आवणी हुवे जणो कुत्तो जावे उण हाडी ने सिगलणी हरू करे जको सिगलते सिगलते खुद रे मुरायो रापो रे मूं खूंद निकले, पण जोणे कुत्तो जोणे भाई इण हाडी में सवाद है, मूं हुकी हाडी में कांई सवाद है, कांई नी है। तो संसार ओ मरणो जलमणो है, इण विषय भोगों रे मोय सब भूल रे मोय है, जको स्त्री पुरुष में आसक्त है और पुरुष स्त्री में है। इण वास्ते भजन, शुद्धिकरण और प्रेम भाव नी रेवे। क्यों कि विषय बहु बेकारी, बहु बेकारी रे मोय आपे लागा। और भजन है शुद्धिकरण, इण मोय आपे लागा कोनी। भजन तो एक है, हाँ, भजन करो हो, बातों करो, पण इण विचार कोनी करो कि भाई इणो मूल कांई चीज है, उणने पकड़ कोनी करो। नरको नहीं है परतीत हमारी, झूठा बिणज करिया झूठो संग, सब मिल पूंजी हारी। गुरुदेव कह्यो, कहे कबीर ये उद्भुत ज्ञाना, ओ एक उद्भुत ज्ञान है और हरेक रे हमझ को आवे नी। कहे कबीर ये उद्भुत ज्ञाना, को माने बात हमारी, इजी लग लेऊं छोड़ाए काळजे, जो सुरती करे संभाली। गुरुदेव कह्यो, रात और दिन रे मोय 24 घंटा है, इण भूल रे मोय थूं कितो फंसियोड़ो है मोह जाल में बीजो। और दिन में 12 घंटा दिन हुवे, उणमें 11 घंटा जाता रहे, 1 घंटो रह्योड़ो है। उणमें गुरुदेव कह्यो, थूं म्हारे में हाल तक जो ले नी, तो थारे हाल तक ही हूँ भलो कर दूँ। कहणो कर दे के जको दुष्कर्मों छोड़ा दूँ और अज्ञानपणो है, तो ओ थूं म्हारो संग करे, थारे भूल मिट जावे। गुरुदेव एक शब्द में कह्यो, भूल मिटे गुरु मिले पारखी, पारख दे लखाए, कहे कबीर पारख ओष्ठे सबको भाई। पारखी कोई महात्मा मिल जावे तो आपरे भूल मिटा दे। कई जगन री भूल है, एक जगन री कोनी। नरको नहीं है परतीत हमारी, झूठा बिणज करिया झूठो संग, सब मिल पूंजी हारी, नरको नहीं परतीत हमारी। बोलिए सतगुरुदेव की जय हो, माता पिता गुरुदेव की जय हो, बंदी छोड़ कबीर साहब की जय हो। साहेब बंदगी, साहेब बंदगी, साहेब।